जमाना बहुत खराब हो गईल बाटे भाई लोग। जमाना बहुत खराब हो गईल बाटे। एक तरफ बॉलीवुड के हीरो लोग कहत रहे कि गुटखा खा, रोज एक से एक प्रचार आवता, ई गुटखा खा, वो गुटखा खा, फलाना ढिमका। और दूसरा तरफ क्रिकेटर लोग जेकर हमनी के फैन बानी जा, उ लोग जुआ खेले के कहता, फलाना ऐप पे ये खेलिए, चिलाना ऐप पे ये खेलिए, ऐसे खेलिए, वैसे खेलिए। तो भाई आम पब्लिक जाओ तो कहाँ जाओ, कहाँ से माने कि का कहल जाओ, कुछ समझे में ना आवेला। कोनो जुआ खेले के कहता, कोनो गुटखा खाए के कहता। वैसे हम इ लोग के बात एकदम ना मानी, बिल्कुल ना। बाकी काल्हे जे मैच रहे न, वो पर 100 रुपया हमू लगैले रही चेक करे खातिर, ना आवेला ड्रीम 11। हाँ, वही पर हार गईनी। हारला के बाद हमार दिमाग खुलल कि लोग जे बाटे क्रिकेटर लोग जेकर हमनी के फैन बानी जा, अब नाम ना ले, अब ढेर क्रिकेटर लोग बारे जे कहलन कि ई ऐप पर खेला, उ ऐप पर राजा बन जाइब, हाथ ना जीतब, प्राइस पोल बाटे, ई पोल बाटे। मिजाज तो ऐसा खिसियाइल हारला के बाद कि मन करलक न कि का से का कर दी, लेकिन कंट्रोल कर लेनी कि जाए द। ओकनी के तो सिखावते बा कि खेला लोगिन जुआ, हमरा ऐसा बुड़बक आदमी ना खेले के चाहिए तो और खेल गईनी। तो भाई लोग हम तो खेल के हार गईनी 100 रुपया, रउआ लोग ना खेलब ना, तो वो में ऐसा चक्रव्यूह बाटे कि एक बार खेलब आ हारब तो फिर 100 रुपया निकाले के चक्कर में फिर खेलब। खेलत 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 पता चली कि लीवर किडनी सब बेचे पड़ गई। ना रे बाप, अब हम ना खेलब कबो ना। IPL के कुछो के ना खेलब। ड्रीम 11 बड़ा खराब चीज़ बाटे।